ए बहू बहू ए प्रेम ए बहू प्रेम अरे का है बाबू कहा न बोलता हो सौ साल मर गए संकार हे बाबू ए प्रेम का हो क्या मर्दे हमेशा तू बोलते रहा चिल्लाते रहा हम चिल्लाते नहीं हो खेती बाड़ी के दिन आ गई कब हो खेती होती हम ना करते हैं आखिर होता कि नहीं हो होता तो जब बाकी होगी बा ओका कर लो अरे बुजुर्ग भाई ले कम से कम 2 रोटी मिला तो खा के सूते हम बुजुर्ग भाई जा छोड़ बोलो हो के बोई हो त के बोल तू बोल जेबे खेतम त होई बोर पुरानिया भइल हमई करता नहीं जो तो हमई करता नहीं जवन बाकी लोग बोलो हो हां तो ठीक बा सब हो जे तू चुपचाप चैन से रह हां चैन से बता ले तू आराम कर हां सुन ले बानी चलो नी हो अरे सुन दादू कहां चिल्ला अरे हम जा तानी खेते में हां जगह दालू रुपया के दिन आइल बा हां ठीक न खेतना में काम पे चली अब बाबू सूद के अगर जा दी अच्छा तब जोन सामान मंगाओ तू सामान मंगा लियो बाबू कहीं ना जाई रौरा जाई खेते में आ खेत में से आई तो सारा सामान ले बाजार जा काहे न बोला दालू काहे ना मंगा तो कलू लइका ना जाई रौरा जाई पहले खेत में के काम एक बार हम जाता नहीं जाता जाई आई तो लेके आई सामान बाजार जाई बाबू नहीं जाई कौन ए माई हमार कहीं जाए के बा तो का खाना वाला खइला ह हां खाना खइनी पैसा वैसा बा जेब में कहां पैसा बा 10 रुपया तो बा बस अरे हमार बाबू हमरा रहते तारा पैसा के दुख चलो हम दी पैसा ठीक बा दो ओ नौकरी का कमी आइल बना दे दो हे भगवान जब देखी तब हमरे लेके की फेर में सभे रहता रामू ए रामू बाबू बाबू तो खाना खाता नहीं कहा कहीं जाए के बका तो खाना खाता नहीं हां तो चले के बा ओई में अच्छा ठीक है तो खा लेंगे तो जानी ठीक बा देखत तनी और बात ना है तब ना ठीक बा तुम देखो तो ठीक बा ठीक बाबू का जीजा एगो बात कहेंगे कह अब तो किसी को ना अरे कह ना अरे एगो जरे हमार मित्र बना हाँ, तो बड़ी दिल से चाहता ना कहते की हवे तहार दोस्त हो ता बना बुलाव कहते तो नंबर दे देते ठीक बात दे दिया नंबर यार काम तो हो गए नंबर तो मिल गया नंबर बता लिखो दो यार खुशी के बात बोलो 8756 8756 हो गए हां हो बोलो 100 100 बाकी लिख लिया ये तेंग हुई सही बताओ यार बोलो सही बताइए एकदम बताओ यार तेरा मजाक करता नहीं हम 8756 8756 433 433 169 169 देखो 10 हो गए ना हाँ एकदम सही बात काम हाँ हो तो एकदम काम हो दोस्त हो गया तेरा ऐसा यार मजा आ गया चला ठीक है सुनो चढ़ो का ए बतोहा का हो तनी आई धो दिया कपड़ा ठीक बा धो के डाल दिया ऊपर आ का करतल हो देखा तनी बर्तन धो दिया कपड़ा धो जाता नी माई कहां गया काल कहां बने जाई देखिए पूछी काहे क्या तन पूछा तनी माई से
अरे भाई रनिया से कपड़ा धो कर ले हां हाँ धोई ना जिंदगी भर हम ही धो आइल भी तो धोई ना ये धोइए चाहे मत धोइए काम करिए चाहे मत करिए ओकरा से काम करके मत कहिए कोई काम ना करी हम ही करम सबके परिवार के काम करे खातिर आइल बिया तो करी ना रोल पार लगे तो धोइए आ तो से कोनो काम मत करिए करके हाँ। वो काम कोनो ना करी बुढ़ावा हमर सही कहत ठीक है कहत रहला बुढ़ावा चढ़ा के रख ले बाड़ू त तू ही झेली है हमारे कपड़ा पड़ल है दादा सब दुलार कल निकल गई क्या करें बुढ़वा हमारे ठीक है कहेला कि चढ़ा के रख ले बड़े ते ही भोगिए तनिक से डोलाई ना जाने के का हाथ में डोलाओ तो मानी खाना चुपचाप केन डोलाओ तन एगो लइको बा समझे में नहीं घर का कर अरे का हो सलोनी का कर डालू का करी ना बनाई त मिली ठेकी तू तो कहलू कि लड़का सयान हो गए लड़का सयान हो गए शादी कर दी कि हम कहो भाव है का भाव है तू खाना बनावा डालू और रेला डाली और लड़की एगो बिया बेना डोलावा दिया ई कलयुग के पतो हइसन काम ना करियसन सासु करी हो पतोय खाई हां त हो करते ही बनी देख ऐसे काम ना चली हां ठीक तू लड़का का अलग कर हमने को दोनों प्राणी अलग रहल जे समझावल बुझावल जाई ओकरा के हां तो ठीक बा तू लड़का के समझा दे ठीक ना ठीक है समझा दिया। नहीं आई तो खुद दुलार ले बड़ी तो दुलारला का फायदा अरे कपारे पर चढ़ावे कपारे पर चढ़ावे तो का कर बेटी कपारे पर चढ़ावे का जानी जे वो है त हमरे कपड़ा पर बैठ के ओंगा करी हम ना जननी तो ठीक बा तू लड़का के समझा दिया ठीक ना हम जाता नहीं एकदम एक फाइल कर का जा दे खिसियानी। तू कोई जाता नहीं हम त जानते रहनी कि चढ़ौले में त हम ही भोग तो बनाओ का है बाबू अब तो बतिया निक लागता अब पहले हम बतिया तो एकदम जोहर लगत रहे हो बाबू उहे हाल बा पहले सियार कुकुर के पाले आ धो के पोछ पड़कले खा ले हो बाबू ले ये बतिया बा होगा हो अब माथा पीटा तारू पहले समझावत रहनी तो ना समझत रहलू लो ए भाई लो तो हलो ऐसा मत करियो ए बाबू लो ए भाई ऐसा मत करियो सब भोजपुरिया समाज के हमारी यूपी के क्रेजी बॉय के टीम के तरफ से हाथ जोड़ के प्रणाम बा और विनती बा इतने कि अगर ये वीडियो अच्छा लगी तो लाइक और कमेंट और शेयर जरूर करब और हमरी के चैनल के सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।